अरे, कैसे अभिषेक? हाँ भाई, ये दे फ्रिज ले ल जात हंव बस मुंगेली। फ्रिज लेना है ना, तो चल मोर बुआ के दुकान में, तो सबले सस्ता रेट में देवाहूँ। मुंगेली में अतका रेट तो कोई दे नहीं सके। ऐसे का? अगर सस्ता देवा दे ना, तो चल तोर मैं बाबा होटल के समोसा खवाहूँ। सही में? चल। सही में। अब तो तुमन एक काम करा, तुमन पैक करके रखा, मैं घर ले खाना खा के आत हूँ। हाँ। ठीक है। ए दे, यही दुकान ता। अच्छा। अरे, तैं कहाँ इहाँ? ए देखा पर फ्रिज ले बर आए हैं। हाँ, महूँ त आए सामान ले, तोर भाई था नहीं यहाँ। ले ठीक है ना, टूरा मन दिखा दे। चल। कहाँ आज भैया? हाँ भैया, आत हँव, आत हँव। का चाहिए? फ्रिज चाहिए भैया। ये दे हवय। कतका कतका के? ये 14,000 पड़ही। अउ ये 14,500 पड़ही। ये 14,000 पड़ही। ऐसे का? हाँ। मैं तो ओखर बुआ के बेटा हूँ यार, कुछ कम कर ना। अच्छा, तैं आज गा? हाँ, तो पर एला 12,000 पड़ जाए। कैसे? 12,000 रुपये पड़त हे? थोड़कन कुछ अउ कम पड़ जतिस यार, मजा आ जतिस फेर। ऐसे का? हाँ। ओ दे, मोर भाई आ गए। अब देखबे डिस्काउंट किसे होथे। अरे, कैसे भाई? ए दे भैया, एक अब फ्रिज ले बर आया, मोर दोस्त हे। हाँ। ये कतका पड़ही भैया? वैसे तो यार 15,000 के हे, अब तैं हा आए भाई संग त तोर बर 13 लगा देबो। अरे, तोर वर्कर तो 12,000 बताइस भैया। धर रे तोर चिन्हार के लग। तेहरे नाव लिखित हो, रेट ला थोड़ा बढ़ा के बताए करो।